छत्तीसगढ़ के बिलासपुर में बड़े जो हे रेल दुर्घटना होइस, बड़े रेल हादसा होइस। अउ रेल हादसा में बताय गिस कि 11 व्यक्ति के जान चल दिस, 11 व्यक्ति के मौत हो गे अउ 20 से ज़्यादा व्यक्ति घायल हे। लेकिन एकर बाद भी बहुत सारा सवाल बने हुए हे। अउ तो अउ, जब ये रेल हादसा होइस, 11 व्यक्ति के मौत के खबर आइस अउ ओकर बाद 20 व्यक्ति के घायल होए के खबर आइस, त रेल प्रबंधन के द्वारा, रेल प्रशासन के द्वारा जो हे, एमन ला अनुदान के, एमन ला जो हे मुआवजा के जो हे घोषणा करे गिस। मुआवजा, जो व्यक्ति के मौत होए, ओला रेल प्रबंधन की ओर से 10 लाख दे जाही अउ जे व्यक्ति घायल होए गंभीर रूप से, ओला 5 लाख रुपए रेल प्रबंधन दिही। वहीं राज्य शासन भी अलग-अलग मुआवजा के घोषणा करिस। राज्य शासन किहिस हे कि जे आदमी के मौत होए, ओला राज्य शासन की ओर से 5 लाख मिलही अउ जे आदमी घायल होए गंभीर रूप से, ओला 50,000 दे जाही। ये जो हे रेल प्रबंधन अउ जो हे छत्तीसगढ़ प्रशासन के द्वारा, छत्तीसगढ़ सरकार के द्वारा घोषणा करे गिस। लेकिन अब ये सब के बाद एक बड़े सवाल बने हुए, बड़े सवाल का कि जो रेल हादसा होइस, जो रेल दुर्घटना होइस, एकर पीछे काकर हाथ हे? ये रेल दुर्घटना काकर गलती हे? काकर गलती के कारण से अतना बड़ रेल दुर्घटना हो गे? ये सबसे बड़े सवाल बने हुए। सब जानना चाहत हे कि का मिस्टेक होइस हे कि अतना बड़ रेल हादसा हो गे, जेमे 11 व्यक्ति के मौत चल दिस, 11 व्यक्ति के मौत हो गे, 20 आदमी घायल हो गे। अउ कतना आदमी घायल हे, तेकर संख्या अभी तक आए नहीं हे, लेकिन सरकारी आंकड़ा ये बताथे कि 20 आदमी घायल अउ 11 व्यक्ति के मौत हे। लेकिन लोगन मन जानना चाहत हे कि भैया एकर पीछे का वजह हे। त अब वजह में ही बात करबोन हमन ह। जे हिसाब से चर्चा होवत हे, जे हिसाब से बात चलत हे, त जो ट्रेन होथे, पैसेंजर ट्रेन कोरबा तरफ से, कोरबा की ओर से बिलासपुर बर आत रहिस हे। जब बिलासपुर बर आत रहिस हे, त जो लोको पायलट हे, जो ट्रेन ला चलात रहिस हे, त बताया जाथे कि ओकर गलती की वजह से जो हे, ये बड़े हादसा होए हे। ओला जो हे कसूरवार बतात हे। लोको पायलट के गलती की वजह से जो ट्रेन हे, वो ह सीधा मालगाड़ी के ऊपर चढ़ गे, ट्रेन के जो इंजन हे। लेकिन सबसे बड़े बात, का लोको पायलट ला लोगन, मतलब जे मास्टर होथे, रेलवे मास्टर होथे, ओकर बाद अलग-अलग इंजीनियर होथे, काबर कि जब ट्रेन स्पीड होथे, त स्पीड होए से पहली जो लोको पायलट होथे, जो ट्रेन चलात रहिथे, ओला कंट्रोल मिलथे। कंट्रोल मिले के बाद ही वो ट्रेन ला स्पीड कर पाथे। अपन मन से स्पीड नहीं कर पाए ट्रेन ला। ट्रेन ला स्पीड करे बर लोको पायलट जो होथे, ट्रेन चलइया ला एक आदेश मिलथे कि भैया ते गाड़ी ला स्पीड कर ले, ओकर बाद ही वो गाड़ी ला स्पीड कर सकथे। त का ओला बिना आदेश के वो गाड़ी स्पीड करिस होही? ये सब सवाल जो हे बने हुए हे। बाकी ये जो घटना होइस, घटना के बाद जांच टीम गठित होइस। जांच टीम के रिपोर्ट के अनुसार बताया गिस कि लोको पायलट की गलती की वजह से ये दुर्घटना हुई। लेकिन अब भी बहुत सारा सवाल हे। सवाल का हे? जब ट्रेन जात रहिस हे कोरबा से बिलासपुर की ओर, त का लोको पायलट ला वो सिग्नल नहीं दिखाई दिस? काबर कि हर कुछ मीटर में सिग्नल लगे होथे, जेमे ग्रीन, येलो, रेड होथे, का वो नहीं दिखाई दिस हे? या जब रेड सिग्नल दिखाई दिस, ओला लोको पायलट जंप करके आगे बढ़िस हे? ये सब सवाल जो हे बने हुए हे। मान के चलो रेड सिग्नल रहिस होही, ओला जंप के यदि वो पार करे, तब तो लोको पायलट की गलती हे। लेकिन ग्रीन सिग्नल रहिस हे, अउ ग्रीन सिग्नल के बाद यदि वो आगे बढ़े होही, तब तो लोको पायलट की कोई गलती भी नहीं हे। त ये सारा कुछ जांच के विषय हे। लेकिन बताया जाथे लोको पायलट जो हे, वो ह ट्रेन, जैसे ओला सामने मालगाड़ी दिखिस कुछ दूर में, त वो ह पूरा ट्रेन ला कंट्रोल करे के कोशिश करिस। ट्रेन जो हे, ज़्यादा लोगन मन हताहत मत हो, ब्रेक लगा के, इमरजेंसी ब्रेक लगा के वो प्रयास करिस हे। जब इमरजेंसी ब्रेक लगा के प्रयास करिस, त ट्रेन जो हे सीधा मालगाड़ी के ऊपर चल दिस। अब मैं तुमन ला बतात हूँ, हमन जानकार लोगन मन से पूछेन, तो जानकार लोगन मन के कहना है कि बहुत लोको पायलट के समझदारी के कारण से जो है ज़्यादा नुकसान नहीं होइस हे। बहुत ज़्यादा नुकसान भी हो सकत रहिस हे यदि लोको पायलट जो है वो ह इमरजेंसी ब्रेक लगातिस। यदि लोको पायलट ला दिखिस ट्रेन अउ वो ह तुरंत ब्रेक लगा देतिस, तब पूरा जो पीछे के बोगी है वो सब बोगी ह डीरेल हो जातिस, मतलब सब बोगी जो है पटरी से नीचे उतर जातिस, कई बोगी ह एक बोगी के दूसर बोगी ऊपर चढ़ जातिस। अभी जब ये घटना होइस हे, त एमे खाली ये होए कि एक बोगी जो है ओला नुकसान होए, मतलब इंजन के पीछे वाला जो महिला बोगी रहिथे, उही बस ला नुकसान होए, उही बोगी के व्यक्ति मन हताहत होए, उही बोगी के व्यक्ति मन घायल होए, उही व्यक्ति के बोगी मन के मौत होए। लेकिन आप मन सोचव, यदि लोको पायलट ह इमरजेंसी ब्रेक लगातिस, जैसे वो मालगाड़ी ल देखिस हे, त कई बोगी, पीछे में जतना बोगी लगे रहिस हे, सब बोगी ला हो सकत हे नुकसान होतिस। त लोको पायलट के समझदारी भी, कई लोगन बताथे कि लोको पायलट के समझदारी के कारण से जो है कम नुकसान होए। लेकिन बताया जाथे कि जो जांच टीम है वो अभी जांच करत हे और जांच के बाद स्पष्ट हो पाही कि कोन एकर कसूरवार है, कोन जिम्मेदार है, और जे जिम्मेदार है ओकर मन ऊपर तो कार्रवाई होही। लेकिन बताया गिस कि शुरुआती जांच में बताया गिस, जब जांच करिस हे तो ओकर मन के कहना है कि शुरुआती जांच में जो है लोको पायलट जेकर मौत हो गए है ट्रेन हादसा में, वही ह जिम्मेदार है। शुरुआती जो जांच टीम है ओकर कहना है। लेकिन अभी जो जांच टीम है ओकर अउ कार्रवाई बचे, ओकर अउ जांच बाँचे। वो लगातार ये पूरा घटना है, एमे जो सम्मिलित रहिस हे अधिकारी मन ह, ओकर मन ला बुलाए हे, ओकर मन से पूछताछ करही और ओकर बाद जो है ये स्पष्ट हो पाही कि काकर गलती है, काकर नहीं है, और जेकर गलती है तेकर ऊपर कार्रवाई करे जाही और आगे सुधार के प्रयास करे जाही। कहाथे कि आने वाला समय में ऐसे अउ कोई रेल दुर्घटना जो है मत होवय छत्तीसगढ़ में या छत्तीसगढ़ के अलावा अउ कहूँ भी, मतलब देश में कहूँ भी ऐसे रेल दुर्घटना मत होवय जेमे आम व्यक्ति के जान जाए। त यही प्रयास है जांच के कि आने वाले टाइम में अउ अगली बार ये घटना, ये दुर्घटना मत दोहरावे।